ڏھاڙين جي استقبال ۾ جيئي سنڌ محاذ جي بهادر چيئرمين محترم رياض علي چانڊيو کيس پاڻ اچن ۽ پنهنجي خيالن جو اظهار ڪن. ڀائرو، نوجوان ساٿيو، سيد نواز شاهه ڀاڏائي صاحب، ڀاء ممتاز بروهي، ايڊووڪيٽ اياز سولنگي، رياض خان جتوئي، راحت چانڊيو صاحب ۽ اسان جي ٿرپارڪر ۽ هن پرڳڻي جا ذميوار ساٿيو سلطان دل، حنيف ميراڻي، جبار دل، منور ۽ ٻيا ڀڳوانا، ٻيا دوستو اسلام عليڪم. اسان گذريل ڪيترن ئي ڏينهن کان سنڌ پنجاب جي جنگ اٻاوڙو ۽ ڏهر جي پنجاب طرفان پاڻي جي قبضي، غير قانوني ڪئنالن ۽ پاڻي تي مستقل پنجاب جي قبضي جي خلاف احتجاج ڪيون پيا پر سڄو سال ۽ خصوصن گذريل ڏهن سالن کان ٿر هڪ ڪاري ڏڪر جي ور چڙهيل آهي. اهو ڏڪر ڪوهستان ڪاڇو پر هاڻي ته جيڪب آباد، عمرڪوٽ، سجاول، ٺٽو، قمبر، ڄامشورو، دادو سنڌ جو ڪو شهر ڪونهي جتي ماڻهو غذائي کوٽ جي ڪري مرن ڪونه پيا پر ٿر مستقل موت جو منظر پيش ڪري ٿو ۽ هر گهر مان جنازا کڄن پيا. تنهن ڪري جيئي سنڌ محاذ جا ڪارڪن ۽ ساٿي قيادت هيء جيڪا مٺيء ڏي ويندڙ رستي کان وٺي ميرپورخاص جي دنگ تائين ٿرپارڪر ۽ ميرپورخاص جي دنگ تي احتجاجي ريلي هي جلوس ۽ ڌرڻو ان ڪري هنيو اٿئون ته سرڪار مسلسل سڄي سنڌ طرف ته توجه نه ٿس پر جيڪا هن وقت صورتحال ٿر جي آ ته جنگي بنيادن تي ماڻهن جي بچاء جي لاء خوراڪ، پاڻي، ضروري دوائون ۽ غذا جو سامان فراهم ڪري، چيف جسٽس صاحب هونء ته هن تان جي پنج دلون ٿرپارڪر جون ٻيون به آهن جن کي آفت زده علائقو قرار ڏنو اٿئون پر آپ اتي به امداد ٿا ورهايو. چيف جسٽس ٿرپارڪر آ. چيف جسٽس صاحب يي تمهاري فوٽو سيشن يي ايڪ دن ڪي عدالتي ڪارروائي ٿر جو ننگر پارڪر سي لي ڪر گهوٽڪي تڪ هي 60 لاک سي زياده انسان مر رهي هين ان ڪي مواشي وو مر رهي هين آپ لاڙڪانا اسپتال ڪي بي وزٽ ڪرني آئي ٿي لاڙڪانا اسپتال وو هي موت گهر هي ٿر موت گهر گهر ۾ تبديل هو چڪا هي. لوگ مرين گي تمهاري ايڪ دن ڪا فوٽو سيشن ختم هو جائي گا عمران سرڪار اور يهان بيٺي لٽيرا سرڪار ايڪ بڙبڙ خان هي جو اسلام آباد مين بيٺ ڪر بڪواس تو ڪرتا هي ڪام نهين ڪرتا هي اس ڪا نام هي عمران خان اور دوسرا يهان ڪرپشن زرداري هي. احتساب تو چيف جسٽس ڪا اور ملڪ ڪي ادارو نيب ڪا ڍونگ هي مگر سنڌ ڪي لوگون ڪو اناج خوراڪ دريا اور پاني چاهيي تمهاري بڪ بڪ شڪ شڪ اور ڪرپشن جيسي آوازين نهين چاهيي. ٿر واسيو! تيل ڪي خصوصي پائپ لائن ڪراچي سي بڇائي گئي هي ٽيڪسيلا تڪ ڪيونڪه تم لوگون ڪو پيٽرول چاهيي ساري بدين سي. डिस्ट्रिक्ट घोटकी और कंबर 7 की पाइपलाइनें गैस की तरफ पंजाब बिछाई गई हैं कि गैस की जरूरतें पंजाब की पूरी हो, मगर पीने के पानी की लाइनें थर और सिंधियों के लिए आपके पास नहीं है, इसलिए कि आप दहशतगर्द और कब्जागीर हैं। हम कहते हैं कि जैसे को हमारी गैस और पेट्रोल की पाइपें लाइनें अजीज है, हमारे लिए सिंध की बका और लोग अजीज हैं। हमें हमारे वसाइल दो। चाइना किले की और कोयले के हिसाब से और यहाँ लाड़ के अगर पेट्रोल के कुएं की कोई हिसाब किताब अगर थर के लोगों पे खर्च किया जाए तो हमारे लोग नहीं मरेंगे। डिस्ट्रिक्ट सेशन जज उमरकोट और डिस्ट्रिक्ट सेशन जज मीरपुर खास और डिस्ट्रिक्ट सेशन जज थरपारकर, ये कत्ल की एफआईआर अगर दाखिल करें इमरान खान और मुराद अली शाह पे, देखो बच्चे फौत हो रहे हैं, इनकी एफआईआर वजीर आजम और वजीर आला पे दाखिल हो तो देखो तो लोग सहायता होती है कि नहीं होती है। तो सरकार की गुंडागर्दी आ, पीपल्स पार्टी की गुंडागर्दी आ, इमरान खान की दहशतगर्दी आ। बंगाली गरीब हैं, बर्मी गरीब हैं, अफगानी गरीब हैं, सिंध के लोगों का दर्द इनको याद नहीं है कि ये खुद बेदर्द और दहशतगर्द और सिंध दुश्मन और अवाम दुश्मन हुक्मरान है। अगर ये अवाम दोस्त हुक्मरान होते तो हमारे साथ आज ऐसा सलूक नहीं किया जाता। सिंध हाई कोर्ट का चीफ जस्टिस साहब, तुझे धरती वासी मरन पिया। थरपारकर जा सेशन जज सांगड़, बदीन ऐं थरपारकर, उमरकोट ऐं सांगड़ जा सेशन जज डीसी ऐं एसपी ऐं फुट जे अमलदारनि जे मथां कार्रवाई करे हथ कड़ियूं हणायो त ॾिसो त माण्हू बचनि था, ॿार बचनि था, न बचनि। इंसाफ़ अमल, नीयत, फ़ैसिले सां हूंदो आहे। हुक्मराननि वटि न अमल आहे, न नीयत आहे, न अवाम दोस्ती आहे। अस्पतालूं दवा खां खाली, फूड डिपार्टमेंट जा गोदाम अनाज खां खाली। हुक्मराननि जी दिलि ऐं दिमाग़ अवाम जे मोहबत खां खाली हुजे त तबाही थींदी आहे। सिंध तबाह पई थिए। तंहिं करे असांजो मुतालबो आहे, अनाज ऐं खुराक ॾियो, माण्हुनि जी वारसी कयो। जे वारसी नथा करियो त पोइ हीअ एहतजाज वरी कराची प्रेस क्लब ते तव्हांजे ख़िलाफ़ थींदो ऐं तेसिताईं थींदो जेसिताईं माण्हुनि जी वाहुर ऐं वारसी नथा कयूं। मां साहबी दोस्तनि, नौकोट के साहबी दोस्तों का शुक्रगुजार हूं और ये इल्तिजा करता हूं कि ये इंसानी वजूद और सिंध के वजूद का सवाल है। हुक्मरान कल और अदलिया के सच सुप्रीम कोर्ट के जज जो फोटो सेशन और तकरीरों का शौकीन है, इंसाफ से दिलचस्पी नहीं है, उनको आज पता चले कि वो फोटो खिंचवा रहा है और हम यहाँ इस धूप में सिंध के लोगों की बका के लिए अपना पसीना बहा रहे हैं। अगर ये हरकतें बंद नहीं हुई तो ये नौजवान कल अपने वतन के लिए, ये तो वैसे ही बेचैन है, हर वक्त खून देने के लिए तैयार है और तुम खून नोचने के लिए बैठे हो। तुम दरिंदगी छोड़ो, लोगों के तहफ़्फ़ुज़ का बंदोबस्त करो। तव्हांजूं महिरबानियूं। अस्सलाम वालेकुम। महिरबानी सभिनि दोस्तनि।